तो हाय हेलो फ्रेंड्स मु आसी सारी एबे गछ लगेबाकू एबे मु आनी गोटे ओऊ गछ आउ एठी लगेबाकू आनी आउ एटा होची बळिया तंकर फार्म हाउस आउ सी आउ टिके पर से पहुंची जिबा आउ गछ लगा हम स्टार्ट करिवो आपन फार्म हाउस ता देखै दउची देखंदे बहुत सुंदर फार्म हाउस ता हेची एठी गछ मध्ये लागि छि तबे चलंतु आउ डेरी करबनी शीघ्र शीघ्र गछ लगा कामटा सारी दबा आउ घर को छिबा यही ओ गछटी को मुझे आनी लगे किस दिन पूर्व आणिक रखी जाती सन्ध्या हो कौन कर सेमती खाली पोती देकी पलैली कि आज आसी भल से लगेबी आ घर को जी ये गेंडु गछ लगी ये होती जो आमर हाइब्रिड गेंडु गछ से गेंडु गछ लगी सबुजाक गेंडु गछ लगी सेठी तो शागवानी गछ भंडा गछ से करे मध्य गेंडु गछ लगी एपटे बहुत फूल गछ लगी मंदार फूल गछ लगी एठी गोटे आंब गछ अच्छी एठी जन्नी गछटा लगी मझे एठी बहुत फूल कुंड रही बहुत प्रकार गोलाप मंदार गोटा तुलसी गछ रही बहुत प्रकार फूल गछ ये गोटा नुआ भेराइटी डिजाइन गछ रही ये गोटा मंदार गछ सब मंदार ये गोटा फूल फुटी देख बहुत फूल गछ लगे ये नड़िया गछ अच्छी ये फूल गछ अच्छी बहुत गछ लगी फूल गुंड गछ आग गछटा लगे तापर से दीटा देखिया कौन लगे फाउडाटा को बड़ा कर सेपट कर कड़ा गला ये काटिदा लगे तो सेपट करू लगे ये पिजुली गछ गोटे अच्छी ना गोटे पिजुली गछ अच्छी पिजुली है नहीं छोटे छोटे हाँ ये कौन पिजुड़ी हबनी भितर रहा ये कौन को लगे बागे देखी साप आप थे कौन कंक्रीट गुरा लगे हेनी सेठी हम नहीं ये लगे ना आनी ना आनी जाएगी सफा कर देगी करू लगे तो अच्छी ऐसा को मंदार से नॉर्मल ना 14 पेंथी यही गछटा हिबा मंदार गछ एटा थाउ ना चढ़ी हमें ये लगे तो हमें ये लगे तो से जो अन्ना बना घास से गुरा से गुरा बढ़ी जाए हाँ ये सफा कर दो ना ये लगे तो ये बड़ा सुविधा हो कंक्रीट ये माटी अच्छी ये लगेदे मोटा कि बढ़ करू लगे सीमार रहा खंडा गईती दीटा को नहीं जा गईती भल आनी नहीं गछ पूरा स्ट्रंग रही पोती खाली स्ट्रंग पूरा रही जाइए
ମାଟି ମାଟି କାମୁଡ଼ି ଧରିଥିଲା ପୁରା ମାଟି ପୁରା କାମୁଡ଼ି ଧରିଥିଲା ସେନ୍ ଯୋଉ ଖାଲି ମାଟି ଚଢ଼େଇଥିଲେ ଏବେ ମାଟି କାମୁଡ଼ି ଧରିଥିଲା ପୋତି ଦେବା ଆକୁ ଭଲ ଖିଥିଲେ ଏତେ ଓଉ ଗଛଟା ଲାଗିଗଲା ପାଣି ଖାଲି ଦିଆହବ ହଁ ଏଇଟା ଶୁଖିଯାଉ ତା ମୂଳରେ ମାଟି ଦେଇଦିଅ ଏଠି ଗୋଟା ଜାମୁକୋଳି ଗଛ ଲାଗିଲା ଇଏ କେତେ ଦିନ ପରେ ବଞ୍ଚିଯିବ 3-4 ଦିନ ଖଣ୍ଡେ ଲାଗିବ ଅଗେ ତ ମାଡ଼ ଖାଇଯାଇଛି ବର୍ଷା ମାଡ଼ ଏଇଠି ବି ଏଇ ପାଣି ଧୋଇଦବା ସେଇପଟେ ଦାଟା ପଡ଼ିଥିଲା ଦେଖ ବାଇଗଣ ଗଛ କୋଉଦିନ ଲଗେଇବ ଏଇ ପାଣିରେ ଲାଗିଛି ଆଉ କେତେଟା କ'ଣ ଅଛି ନେଇ ଆସିବି ନ ଲଗେଇଦବା ଯୋଉ ଚାରା ସେତିକ ଲଗେଇବନି ସେତିକ ଏଇତିକ ଖାଲ ହଉଛି ମାଟି ପକେଇ ଉଚ୍ଚା କରିଦ ଗେଣ୍ଡୁ କେତେ ବୁଡ଼ିଗଲା ପାଣିରେ ହଁ ଦେଖିଆ ଜାମୁକୋଳି ଫଳିଲେ ଆଥରେ କାଉ ସିଆଡ଼େ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ନା ଏଇଠୁ ଖାଇବା ଆଉ ଓଉ ବି ହେଇଗଲା ସେ ଦିଟା ହେଇଗଲା ଖାଇବ ଭଲ ଆଉ ହେଇଗଲା ଆଉ ହେଇଗଲା ଜାମୁକୋଳି ହେଇଗଲା ସବୁ ହେଇଗଲା ସୋ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଗଛ ଲଗା କାମ ବି ସରିଗଲା ଆଉ ମୁଁ ଏବେ ଘରକୁ ଚାଲିଲି ସନ୍ଧ୍ୟାବେଳ ଟାଇମ୍ ବି ହେଇଗଲାଣି ମାନେ 4ଟାରେ ଯାଇଥିଲି ଗଛ ଲଗେଇବାକୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସନ୍ଧ୍ୟା ବି ହେଇଗଲାଣି ଆଉ ଘରକୁ ଯିବି 3ଟା ଗଛ ଲଗେଇଲୁ ଓଉ ଗଛ ଗୋଟେ ଆଉ 2ଟା ଜାମୁକୋଳି ଗଛ ବହୁତ କାଦୁଅ ହେଇଥିଲା ତା ଭିତରେ ସେଆକୁ କାଦୁଅରେ ଚଢ଼ି ଛାଡ଼ି ସେ ଗଛଟା ଲଗେଇଛୁ ଗଛ କାମ ସରିଗଲା ପୁରା ଟେନସନ୍ ଗଲା ଏ ଗଛ ଏବେ ମାଟିରେ ପଶିଲେ ବଞ୍ଚିଯିବ ଆଉ ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଘରକୁ ଯିବା ସନ୍ଧ୍ୟା ବି ହେଇ ଆସିଲାଣି ଘରକୁ ଯିବା ଭାରି ହଉ ଓକେ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଏବେ ମୁଁ ରହୁଛି ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ପୁଣି ଆଉ କେବେ କଥା ହେବା